हेलो पढ़िए ना कहले वही था आमर गछ लगाई हेले मु गोटे उपाय देवी हेले गछ लगाइबा पूर्व आमे पानी लगे हैला कल हेलो फ्रेंड्स बाय बाय आम जगह हेलो फ्रेंड्स बाय बाय ହେଲା ଆମ ଦୁନିଆରେ ଏତେ ସାରା ଗଛ ଅଛି ଯେ ତମେ ଜାଣିପାରିବନି ବାପା କେମିତି କରନ୍ତି ଦେଖ କ'ଣ କରନ୍ତି ଆମେ ଉଠେଇ ପାରୁନି ହେଲେ ଆମେ ବାପାକୁ ଦେଖ ଆମ ବାପାକୁ ଦେଖ ଯେ ଆମ ଗଛ ଲଗାନ୍ତି ଏ ତୁଳସୀ ଗଛ ଏଇଟା ହେଲା କେବନ ଗଛ ଏଇଟା ହେଲା ମନ୍ଦାର ଏଇଟା ହେଲା ଗୋଲାପ ଏଇଟା ହେଲା କନିଆରୀ ଏଇଟା ହେଲା ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ ଏଇଟା ହେଲା डाळिंब इधला कोणत इधला सुजेली इधला गोलाप इधला गेंदू इधला इधला डांगगछी इधला गोलाप इधला कई इधला सुजिया इधला गेंदू इधला ड्रैगन फ्रूट आ इधला से कोना ना गेंदू फूल आ आम झील को देखबा आम झील देखा आम झील मो पर्वर एमती गछ जे तुम देखिले भी दुनिया जान पार जान से कथा कौच देख आम